पई खणे पसा। ये केड़ी हयातिया, ये तो जीर ही मर रहा है। सरकार मत जो ही मंजर दिसो सजो अंदर दिसो हिन मौत खे छाना जा कहीं जा साही घा। रास्ते में रजीत कौन हो? साहब की बीमारी भी है। जल्दी जल्दी करे पुटे बनियो न खिदिसो किते हो किने न पे हो जाए। जल्दी बनियो उठा जल्दी कर वो बीमार है। बनियो उठा सुनो बनियो जल्दी कर बनियो जल्दी कर मुझे बच्चे के लिए। मत जो ही मंजर दिसो चीरे सजो अंदर दिसो हिन मौत खे छाना जा कहीं जा साही घाव का पई वो कहे तब कुछ नहीं तो दे कितने मुझे होने पार्टी में बस कर मुझे ढेर मुझे किस्मत के तारा कितने मुझे हिम्मत न मरी मुझे गगो गगो या अल्लाह तो के पाना था या अल्लाह ऐसे गंदड़ा आयो ऐसे तेरे हमका रब्बा मुझा अता काचे वाले एनो दर्द न लिख ऐसा काचे वाला मरी विंदा सी अल्लाह मरी मुझे घुट जा सब मासूम है या अल्लाह मुझे नहीं मुझे भी रहम कर को आए वो बेईमान आए
छा ॻाल्हि आहे शेरल? नई ॻाल्हि ॿुधी अथमि। कहिड़ी ॻाल्हि ॿुधी अथई? साहब ख़ान ज़हीर ख़ान खे मारण जी प्लानिंग जुड़ाई आहे। साहब ख़ान एतिरो किरंदो मूं कॾहिं सोचियो बि न हो, पर जेकॾहिं साहब ख़ान इहा ग़लती कई त असांजा बि हथ खुली वेंदा। ऐं साहब ख़ान बि मूंखे चङी तरह सुञाणे थो। जहान ख़ान, तूं सियासत जी दुनिया खे नथो समझी। इन्हे में सभु कुझु थींदो आहे। त पोइ उन बि ॾोह जी दुनिया खे नाहे सम्झियो। असीं छा कंदा आहियूं? रब जो कसम, ज़हीर लिखियल पढ़ियल नौजवान आहे ऐं मुख़लिस इंसान आहे। जेकॾहिं साहब ख़ान ज़हीर ख़ान लाइ बुरो सोचई त पोइ असां खां वधीक बुरो को बि न हूंदो। ईअं त आहे, पर हू कुझु करे वेह त पोइ? शरल, मूं शराफ़त जो कसम खयो त अमुन सां जीअंदुमि, पर जे मुंहिंजे ज़िद में साहब ख़ान कुझु कयो, पर जेका ज़मीन मां साहब ख़ान जे लाइ कर्म कंदुसि उहा सॼी दुनिया ॾिसंदी। फिलहाल तूं अहिड़ो कदम न खणजांइ। जे साहब ख़ान का हरकत कई त हथ मुंहिंजा बि खुली वेंदा ऐं तमाशो विच शहर में थींदो। पोइ ॾिसंदासीं त रत केॾां घणो थो वहे। दुखी मां परदेस पे वञा, सो बि पहिरियों भेरो मूंखे मुर्की मोकल ॾे। तुंहिंजा ये लुड़क न मूंखे निंड करण ॾींदा न कमाइण ॾींदा। मां पंहिंजी ख़ुशी जे लाइ शहर न पियो वञा, पिता वारनि जी हयाती जे लाइ ख़ुशीअ जा ॾींहं ॻोल्हण पियो वञा। ॿुधा छो पियो मुर्की? तुंहिंजे करे मुर्कियो आहियां। तूं यको नाहे खिली न। मूं तोखे चयो त कोन त तूं खिल। केतिरनि महीननि खां वठी तुंहिंजी दिलि जो पखी बेवसी जी अंधारी में लुटिजे पियो। सोचियमि त कुझु पल तोसां खोलां। हर तरफ उपकार है। तू इतने वेठी है? मींहुं घची विया, बादल बरसी विया, पर मल्हार न आयो। उन लाइ दग पई वाजायां। सुखी तेरी है बखी पंहिंजे मुंद ते ईंदा आहिनि। हिन ओसीड़े मां छा मुराद? पहाड़नि जा पेचरा ॾिसी दिलि खे दिलासा त मिलनि था, त कॾहिं न कॾहिं मल्हारी सुणण ज़रूरु ईंदा। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, हाणे थोरा ॾींहं आहिनि, पोइ सभु ओसीड़ा ख़तम थी वेंदा। तूं दिलि जी ॾाढी पकी आहीं। इहो तुंहिंजो जोबन पियो ॻाल्हाए। ईअं न आहे सुखी, मां बि तो जीअं दिलि रखां थी, पर दिलि ते उठार अचणु नथी ॾियां। पोइ मूंखे ॿुधाए, हेॾे वसकारे में मुंहिंजे मन में ख़ुशी छो न, जॾहिं त गाज बि भरिजी हली आहे। हाणे छॾ हिन बुझारतनि खे, हल हलूं ॻोठ वारनि जी ख़ुशी में शामिल। हाणे उत मथे हलिया।
जान खान तो यो सुठो नाहे कयो दास जे पत्ते जिया तू केडी मल हेडा खेडियो ही त केडी मल होडा अच्छा अमीर खान अगते एक लफ्ज भी न गाला जाए न त जिंदगी ता हथ न खणा छडाए मुखे यो बुधाए त ज़हीर खान के मारण जो प्लान कें रथियो आहे या गाल मां तुझे वाता थोड़ा तोखे का गलत इंफॉर्मेशन दी है गलत तुझे या सही मूं तोखे इन जे करे घुरायो आहे त पंहिंजे पीर साहब खान के मुझो न्यापो ॾिजाए जेकॾहिं ज़हीर खान के कुछ भी थियो बार के भी तो आयो त मां धरती ड्रामो करे छॾी अच्छा ही बट गला साहब खान हाँ जान खान आखिर तो खे मुझी जरूरत पइजी वई न मुझे यकीन हो तो तुझो फैसलो मुझे हक में हूंदो साहब खान तू धरती ते भी हथन सां बाज के पकड़न की कोशिश कई आहे पर तोखे या खबर नाहे त बाज पकड़न वारा हथ रत करे छॾींदो आहे छा थो चवण चाहीं खोले ॿुधा जे कॾहिं किस्मत तुंहिंजो साथ ॾिनो तूं क़ौम जे लाइ को सुठो कदम खयो हूंदो त तूं खटे वेंदे ऐं तोखे 100 जूं मुबारकूं मां ॾींदुसि जान खान पर जे कॾहिं ज़हीर खान खे तिर जो बि नुक़सान पहुतो न त मां तोखे न बख़्शींदुसि ऐं हा ही ॿियों भेरो मां तोखे आगाह थो कयां ज़हीर खान खां इलेक्शन तमाम खटंदुसि पर पोइ इहो ॿुधा तो जो गुरूर सिर्फ इलेक्शन ते आहे जान खान उन खां पोइ जेको कुझु थींदो उन खां तो बि ख़बर आहे साहब खान उहो थींदो वो तो कॾहिं अॻु ॾिठो बि न हूंदो इहो मुंहिंजो तोखे चैलेंज आहे तुंहिंजो कद साहब खान जेतिरो आहे जान जो मां तुंहिंजो चैलेंज क़बूल कयां यादि कर त तूं सदाईं साहब खान जे रहम करम ते रहियो आहीं शामिर खान पंहिंजे बाबे खे ॿुधाए जाए त इलेक्शन में हिकु बि वोट जी धांधली थी त पोइ मुंहिंजो रुख साहब खान न थींदो वञ तूं ऐं हा ज़हीर खान खे कुझु बि थियो न वञ तूं साईं मुसदाई करी मथे सिंधु सुपार दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी कंदी धरती भिटाई शादी कैसी ताई सिंधु जाई
अखे मेरू को मारी दो केसी ताई सिल्ध जाई अखे मेरू को मारी दो केर थींदो वाहुरू अची जुल्म खे ललकारी दो केर थींदो वाहुरू अची जुल्म खे ललकारी दो छा ॻाल्हि आहे रहीमू तूं ईअं डोड़ंदो थो अची ख़ैर त आहे कहिड़ी ख़ुशी जी ख़बर आहे इहो ई त मींहुं उठो आहे गाज नदी भरिजी हली आहे उहा त मूं बि ॾिठी आहे दुआ कर त मल्हार अचे कोई खोड़ वात मिठो कराईंदी साईं अहिड़ा कूड़ा दिलासा त मूंखे खूंज पे ॾींदी आहे तूं न कर मूंसां अहिड़ा भोग तोखे इन्ही जे रहे जो कसम आहे सच ॿुधा रहीमू मां तुझे वात बुसरी सां मिठो कराईंदसि मल्हार त चइबो इहा ॻाल्हि आहे बिल्कुल पहिरीं सजणनि जी सलामी पोइ ॻोठ जो दर्शन तूं ख़ुशि नसीब आहे जो तुंहिंजा सजण राहूं पिया तकनि तुंहिंजा पहिरीं बि तुंहिंजे ओसीड़े में हूंदा ॻोठ पहुचण खां अॻु में मिलंदई चङो तूं वञी पंहिंजी पीढ़ियुनि सां मिल मां हलां थो ठीकु आहे वाड़े वाह सोनल बाक़ी ॿिनि क़दमनि ते छॾे वए ख़ैर मां बि हलां थो प्रीतम तो सा प्यार आए हेड़ो प्रीतम तो सा प्यार आए हेड़ो जीवन में जिया साहन जहिड़ो जीवन में जिया
मुंहिंजो काछो उठो आहे। मुबारक हुजे। मल्हार, मुंहिंजो उठल काछो तोखे तुंहिंजे अचण ते मुबारकूं पियो ॾे। मां सम्झां थो त तूं नाराज़ आहीं सुखी, पर ॾींहं त गुज़री विया न। पर मां तोसां छो थी ॻाल्हायां? ॻोठ लाइ सा टंग हुयो। मल्हारी मां कॾहिं त रातनि जूं रातियूं वेही रोअंदा हुआसीं। रब कयो तव्हां ख़ैर सां अची वियो। सभ खे तव्हांजी तांग हुई। हाणे त काछो बि उठो आहे। ॻोठ में हली ख़ुशियूं त ॾिस। ॾुखियनि पुठियां सुख त अचणा आहे। असां बि ॾींहं राति करे महिनत कई आहे। हर गंज आंदो अथो। सुखी, परदेस जा उजागा मुंहिंजी नखियूं बि कया आहिनि। दिलि कंडीअ जी बाहि जीअं मुंहिंजी बि जली आहे। पहिरीं मूंखे अखियुनि जे ओसीअड़े ऐं उजागनि जो हिसाब ॾे। हर रोज़ जिए पई, हर रोज़ मरे पई। उन दिल जो हिसाब ॾे। उजागनि में वया। हाणे अच त परचऊं। ॾाढो पको आहीं मल्हार। एॾो पेरनि खे पंधु करायो अथई जो काछे जो हिकु गस बि नाहे छॾियो। मां ॾुखनि जा लुड़क खणी वियो हुअसि। सुखनि जा पांद खणी मोटियो आहियां। ख़ैर, छॾ हिननि ॻाल्हियुनि खे। मुंहिंजी गाज कीअं आहे? तोखे गाज बि ॾेखारियां थी ऐं काछे जा लक बि। पहिरीं तूं घर हल। रहीमू तव्हांखे ईंदे ॾिठो आहे। सॼे ॻोठ में हुल कयो अथसि। अम्मा वारा त ख़ुशि आहिनि न? हा, सभु ख़ुशि आहिनि। ॾाढो सारिनि था तव्हांखे। असांखे तव्हां घुरिजो, ॿियो कुझु बि न। हाणे मुल्क मलीर थी वियो आहे। बरसात जी बूंदनि वार खोले छॾिया आहिनि। रब कंदो मुंहिंजो ही काछो हर साल ईअं ई वसंदो। हा सोनल, पाण त पहाड़ बणिजी विया हुआसीं। जे वसे न हा त पंहिंजे लाशनि खे कफन बि न ॾेई सघूं हा। बस परवर बाझ कई। ॿियो ॿुधाए, ॻोठ ॾे सभु ख़ैर आहे न? सभु ख़ुशि आहिनि। तूं हली त ॾिस। हर माण्हू जे मुंहं ते मुल्कूं ऐं चपनि ते टहक आहिनि। अॼु त हली मल्हार खे पहुचो, न त मासी वारा नाराज़ न थियनि। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।